जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन के मैं डोमन निषाद डेविल अउ आप मन के यूट्यूब चैनल संझा के बेरा म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आज फिर से मैं अपन नवा वीडियो लेके आए हूँ। तो संगवारी हो, सबसे पहले आप मन ला मैं कहना चाहत हूँ कि संझा के बेरा यूट्यूब चैनल आप मन लाइक करा अउ कमेंट करा अउ सब्सक्राइब करा, जेकर से आप मन ला मिलही छत्तीसगढ़ के संस्कृति अउ धरोहर अउ गीत अउ कहानी कविता सुने ला मिलही। साथ म आप मन ला नवा नवा वीडियो मनोरंजन के देखे ला मिलही। आज के विषय हे चन्नी नंदावत हे। त आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि ये चन्नी का हरय अउ का काम आथे अउ कइसन दिखथे, इही विषय ला आप मन के बीच म लेके आए हूँ। तो संगवारी हो, आप मन नहीं जानत हो चन्नी किसने दिखत होही, त बिल्कुल आप मन ला मैं देखाए के प्रयास करत हूँ। आप मन देखू अउ बढ़िया एला नंदायल मत दुहू, अउ एखर का काम आथे तोनो ला देखाहूँ। तो संगवारी हो, चलो आप मन ला मैं चन्नी दिखावत हूँ। संगवारी हो, ये हरय चन्नी, जेन हमर छत्तीसगढ़ के संस्कृति अउ धरोहर म आथे, अउ ये छत्तीसगढ़ी के हमर एक पहचान कहे जा सकथन। ये हरय चन्नी। ये चन्नी म संगवारी हो, छोटे-छोटे छेद रहिथे, एखर से गोटी माटी मन निकल जथे। निमारे के धान हे, चावल हे, तिंवरा हे, एमन छोटे-छोटे जिनिस मन एमा चला जाथे। एखर से जेन कचरा वचरा रहिथे, वो बाहर निकल जाथे। कहे जाए तो चाउर निमारे के काम आथे, अउ कि एमा हमन ह आजकल हमरो घर चलत हे, अउ हमर छत्तीसगढ़ म भी बहुत झन मन ह एमा कढ़ी बनाथे। कढ़ी बना के ऐसे गारथे ओला, अउ ओखर से कढ़ी बनाथे, बहुत स्वादिष्ट होथे। त संगवारी हो, आप मन ये देखिए, एला कहिथे चन्नी, अउ एखर बनावटी भी बहुत बढ़िया हे, बहुत अच्छा दिखत हे। अउ ये नीचे धार धार रहिथे, थोड़ा से सावधानी से एखर उपयोग करे जाथे। आप मन से मोर विनती हे, संझा के बेरा मोर यूट्यूब चैनल आप मन लाइक करो, कमेंट करो, जेमा अइसने नंदावत हे ओ जिनिस ला देखे बर, अउ साथ म छत्तीसगढ़ के धरोहर अउ संस्कृति अउ कविता, गीत, कहानी, गजल अउ नवा नवा वीडियो आप मन ला देखे ल मिलही। अउ अगले वीडियो म आप मन बने रहू। अगले वीडियो म आप मन ला मैं चन्नी म कइसे चावल ला चाले जाथे, एमन ला देखाहूँ। अउ ये बहुत इंटरेस्टेड रही। अरे हो, बिल्कुल मोर वीडियो ला लाइक करो, शेयर करो अउ मोर चैनल संझा के बेरा ला आप मन बिल्कुल सब्सक्राइब करो अउ घंटी के बेल ला बिल्कुल बजाओ। तो संगवारी हो, आप मन से मैं लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।